آپس کے ساتھ مل کے پڑھیے صلی اللہ علیہ رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ۔ ایک مرتبہ سارے حضرات مل کے پڑھیں صلی اللہ علیہ وسلم علیہ یا حبیب اللہ۔ ہونا یہ بلبل کا ترنم بھی نہ ہونا یہ بھول کا بلبل کا ترنم بھی نہ ہو چمن دہر میں کلیوں کا تبسم بھی نہ ہو پئیے نہ ساقی ہو تو پھر میں بھی نہ ہو خم بھی نہ ہو یہ نہ ساقی ہو تو پھر میں بھی نہ ہو تم بھی نہ ہو بس میں توحید کی دنیا میں نہ ہو تم بھی نہ ہو اور خیمہ افلاک کا استاد ایسی نام سے ہے نبض ہستی تپشما ایسی نام سے ہے نگاہ عشق و مستی میں وہی اول وہی آخر وہی قرآن وہی فرقان وہی قرآن وہی فرقان وہی قرآن وہی فرقان وہی یاسین وہی طٰہٰ وہی قرآن وہی فرقان وہی یاسین وہی طٰہٰ اور وہ کل عالم کی رحمت تھے کسی عالم میں رہ جاتے وہ کل عالم کی رحمت تھے وہ کل عالم کی رحمت تھے کسی عالم میں رہ جاتے یہ ان کی مہربانی ہے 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 کہ یہ عالم پسند آیا یہ ان کی مہربانی ہے کہ یہ عالم پسند آیا
सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। कलाम आला हज़रत अज़ीम बरकत शाह इमाम अहमद रज़ा खान फाज़िल बरेलवी अलैहिर्रहमा समाअत फरमाएं। और मज़े की बात यह है कि इस कलाम की तज़मीन पीर सैयद नसीरुद्दीन नसीर रहमतुल्लाह अलैह ने की है। दो तीन अशार मोहब्बत के साथ समाअत फरमाएं और मिलकर पेश कीजिए। सबसे सबसे आला ये बहुत ही मशहूर ज़माना कलाम है और डेफिनेटली सब बच्चों ने पढ़ा हुआ है, सुना हुआ भी है, छोटू बच्चों बड़ों सब है। तो मिल के पेश कीजिए, जरा तो बुलंद कीजिए। सबसे आला सबसे आला नबी सबसे बाला नबी दोनों आलम का दूल्हा हमारा नबी दोनों अपने मौला का प्यारा हमारा नबी सबसे आला हमारा नबी तिरगी में उजाला हमारा नबी रोशनी रोशनी का हवाला हमारा नबी अपने मौला का प्यारा हमारा नबी सबसे आला हमारा नबी। के दर पे गैरों के ज़हमत ना फरमाइए, सिर्फ भीग लेने मदीने चले जाइए। कोई देता है तो सामने कौन देता है देने को चाहिए, देने वाला है सच्चा हमारा नबी देने वाला है सच्चा हमारा नबी। के अपना दिल पे कोई बात लीजिए है